الحمد للہ رب العالمین والعاقبۃ للمتقین والصلاة والسلام علی سید المرسلین وخاتم النبیین محمد وآلہ واصحابہ اجمعین اما بعد فاعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم اولما اصابتکم مصیبۃ قد اصبتم مثلیہا قلتم انا ھذا قل هو من عند انفسکم ان اللہ علی کل شیء قدیر صدق اللہ العظیم و صدق رسولہ النبی الکریم۔ اللہ تعالیٰ جی ذات بابرکات ارشاد فرمایو یا ت جڏहिं तव्हांखे का मुसीबत पहुती ऐं पहुचायो तव्हां उन्हनि खे ॿ मुसीबतूं। हिन मां मुराद त जंगी उहद जे अंदरि जेका तकलीफ़ मुसलमाननि खे पहुती, जेको उन्हनि जो नुक़सानु थियो, अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात फंद इन जो अहसासु तव्हांखे आहे कि असांजो नुक़सानु थियो आहे। कद असबतुम मिसलैहा, ऐं इन जो ॿीणो नुक़सानु तव्हां हुननि खे जेको पहुचायो उहो तव्हांखे यादि न आहे, जेको बदर में तव्हां हुननि खे पहुचायो। कुल तुम अन्ना हादा, तव्हां चयो त हीअ किथां आई, हीअ तकलीफ़ किथां आई। कुल हुअ मिन इंद अनफुसिकुम, अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात इरशाद फरमाईंदा मुंहिंजा सुहिणा महबूबूं इन्हनि खे फरमाए इहा तकलीफ़ तव्हांजे हथनि मां पहुची आहे। तव्हांजे अल्लाह जी तरफ़ां तव्हांखे इहा तकलीफ़ कोन पहुची आहे, बल्कि तव्हांजे पंहिंजो पाण पंहिंजे जाननि जे तरफ़ां पंहिंजे हथनि जे तरफ़ां तव्हांखे इहा मुसीबत पहुती। बेशक अल्लाह ताला कुल शइ जे मथां क़ादिर आहे। यानी इंसान खे दुनिया जे अंदरि कुझु नुक़सान थींदा आहिनि, पर उहे नुक़सान जेके आहिनि पानो अल्लाह जी तरफ़ ॾे मनसूब कंदो। हीअ मुसीबत मुंहिंजे मथां अलाह कई, हीअ तकलीफ़ मूंखे सुञो अलाह कयो आहे, मूंखे इहे शयूं अलाह जे तरफ़ ॾे मनसूब न करणु घुरिजनि। इहे शयूं असां पंहिंजूं ग़लतियूं आहिनि, पंहिंजूं कोताहियूं, जेका असांखे माली नुक़सानु थिए थो, जानी नुक़सानु थिए थो पियो, अल्लाह जी कुदरत हेठि आहे, पर उन जो कारण अल्लाह जी ज़ाते बाबरकात न आहे। उहो अल्लाह गफ़ूर बि आहे, रहीम बि आहे, महिरबान बि आहे, बल्कि असांजा पंहिंजा करतूत ऐं असांजा पंहिंजा जेके अमल आहिनि उन्हनि जे सबब जे करे असांजो नुक़सानु थिए थो। इंसानु गौर फ़िक्र करे मसलन केरु कंहिं शख़्स जो को हिकिड़ो रुपयो खाई थो वञे, 5 रुपया खाई वञे, ऐं उहो उनखां घुरे थो, उनखे पंध कराए थो, ॾिए कोन थो पियो, त उनजी दिलि में छा थो गुज़रेसि? सोचे थो वेठो त वॾो ई ज़ालिम माण्हू आहे जंहिंमें मां फाथो आहियां, मुंहिंजा पैसा हिन में फासी विया आहिनि, मुंहिंजो हक़ु आहे। हमदर्दनि वटि वेंदो, उते वञी ॻाल्हि कंदो, दोस्तनि खे ॿुधाईंदो, माइटनि खे ॿुधाईंदो, हिक खां छॾे ॿिए खे दाह बि ॾींदो रहंदो, साईं मुंहिंजो हक़ु आहे, मुंहिंजो खाई वियो आहे। पर कॾहिं इंसान इहो गौर कयो आहे त असांजे मथां बि कंहिंजा हक़ आहे, पर हक़ बि वॾा हक़, ख़ासि करे अल्लाह जी ज़ाते बाबरकात जो असांजे मथां वॾो हक़ु आहे। छो जो असां कंहिंजा मालिक न आहियूं, ख़ालिक न आहियूं। हू असांजो मालिक बि आहे त ख़ालिक बि आहे, जेको असांखे पैदा कंदड़ आहे। जीअं असांखे पैदा कयो आहे, उन पैदा कंदड़ जो केॾो असांजे मथां हक़ु आहे। त पीउ माउ जे वसीले सां इंसानु दुनिया में ॼमे थो, त हक़नि जे अंदरि अबे ऐं अमड़ जो हक़ु मथे इन करे आहे जो दुनिया में अचण जो कारण उनजा वालिदेन आहिनि। हुक़ूक़ जे अंदरि अबे ऐं अमड़ जो हक़ु मथे इन करे आहे, पर उहे ख़ालिक न आहिनि। ख़ालिक अल्लाह आहे, मालिक बि अल्लाह आहे। जॾहिं असांजो केरु हक़ु ज़ाया करे ऐं हक़ु तलफ़ी करे, मरंदे दम ताईं इहो दिलि मां सूर न वेंदो त फलाणो साईं मुंहिंजो हक़ु खाई वियो, मुंहिंजो हक़ु न ॾिनई। पर अल्लाह जे निमाज़ एॾो त वॾो हक़ु आहे जो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बारगाह में हिकिड़ी औरत आई आहे, जीअं की अर्ज़ु कयो या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मूंखां ग़लती थी वई आहे, मां गुनाह कयो, पर उन गुनाह मां मूंखे हमिल थी वई, मूंखे पेट थी वियो। पोइ जॾहिं उहो ॿारु ॼाओ त उनखे मां क़त्लु करे छॾियुमि। दुनिया जी बदनामी खां माण्हू चवंदा त मां इहो ॿारु काॾां आंदो अथई, मुड़ुसु जॾहिं तोखे न हुयो,
माना ॿ गुनाह कयूं, हिकु ज़िना ॿियो क़त्ल, हिकु ज़िना ॿियो क़त्ल, यानी एॾा वॾा गुनाह करे महबूब जी बारगाह में अची अर्ज़ कई सुना महबूब मूंखां 2 गुनाह थी विया आहिनि पर कबीरा कया आहिनि, पर तुंहिंजी बारगाह में इन करे आई आहियां त मुंहिंजे लाइ हद मुक़ररु कर, जेका शरई हद आहे मूंखे सज़ा मिलणु घुरिजे। आख़िरत जे अज़ाब खां मां बचणु चाहियां थी पई, दुनिया जे अंदरि जेका शरान जेका हद आहे ऐं उहा हुन औरत जे चहिरो ज़र्द हुयो, ख़ौफ़ज़दा हुई अलाह जे ख़ौफ़ में, त अलाह जे महबूब सलाम जी ज़ाते बाबरकात हुनखे छा फरमायो, जेको क़ाबिल गौर जुमिलो आहे। पाण त मां ॾिसी करे डिॼी वियुमि त शायदि तोखां निमाज़ क़ज़ा थी वई आहे, शायदि त तोखां निमाज़ क़ज़ा थी वई आहे, तंहिं करे तूं ईअं अहिड़ो मोह करे मूं वटि पहुची आहीं। त इन लफ़्ज़नि मां इहो वाज़ियो थिए थो त गुनाह जे अंदरि वॾे में वॾो गुनाह जेको आहे सो निमाज़ क़ज़ा करणु, निमाज़ खे ज़ाया, यानी ज़िना खां बि वधीक, क़त्ल खां बि वधीक निमाज़ न पढ़णु एॾो गुनाह आहे जो ज़िना खां बि वधीक, क़त्ल खां बि वधीक। इहा हदीस मुबारक वज़ाहत फरमाए थी। तव्हां अंदाज़ो लॻायो त केतिरियूं निमाज़ूं असां अलाह जूं ज़ाया कयूं आहिनि, पोइ जेकॾहिं का तकलीफ़ थिए का पहुचे न वठी दाहूं कंदासीं, रड़ियूं कंदासीं। अलाह ताला फरमाए कुल हुआ मिन इंदि अनफुसिकुम, मूं हिनखे सम्झाए ते तव्हांजा पंहिंजा करतूत अथव जेके तव्हांजे माल में, तव्हांजे जान में, तव्हां में जेके नुक़सान थियनि था पिया तव्हांजे करतूतनि जे करे, जो तव्हां पंहिंजे रब जा हक़ खयूं वेठा आहियो, पंहिंजे रसूल जा हक़ खयूं वेठा आहियो। ऐं इन खां अलावा ॿिया बि हुक़ूक़ आहिनि जंहिंमें तव्हां नज़र अंदाज़ी कयो था पिया। अलाह ताला जी ज़ाते बाबरकात कीअं असांखे सम्झाए थो पियो त माना नाफ़रमानी खां बच, छो जो भलाई इन में रखियलु आहे। फरमात वमा असाबकुम यौमल तक़ल जमआन बिइज़्निल्लाह वलियअलमल मुमिनीन। अलाह ताला जी ज़ाते बाबरकात फरमात जंहिं ॾिहाड़े 2 लश्कर पाण में टकरिया न, ऐं 2 लश्कर कहिड़ा, हिकिड़ो काफ़िरनि जो, हिकिड़ो मुस्लमाननि जो, अलाह जे हुकुम सां टकरिया, उनखे अलाह हुकुम ॾिनो जंग कयो लाहियो पर लियअलमल मुमिनीन। अलाह ताला जी ज़ाते बाबरकात फरमात इहा जंग मां इन करे रखी त मोमिन ज़ाहिर थी पवनि, ऐं मोमिननि खे मां ज़ाहिर करे दुनिया वारनि जे साम्हूं पेश कयां। ऐं उन में ज़ाहिर थियण मां मुराद छा आहे त हीअ अलाह जे रस्ते में वेहण वारा, हक़ जी जंग जोटण वारा, सोणे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां रुॻो ज़बान वारो विच न कयो अथऊं, पर हिते सिर जा सौदा करण वारा आहिनि। अलाह ताला जी ज़ाते बाबरकात फ़र्ज़ इन 2 लश्करनि जे टकर जो मक़सदु इहो ई आहे त मोमिन ज़ाहिर थी पए ऐं उहा ॻाल्हि लिके कोन। वलियअलमल्लज़ीन नाफ़क़ू, ऐं उहे बि ज़ाहिर थियनि जेके मुनाफ़िक़ आहिनि, जेके भॼी विया, थोको कयाऊं, उहे बि ज़ाहिर थियनि। वक़ील लहुम ताअलौ, यानी चयो थो वञे उन्हनि खे त अचो क़ातिलू फ़ी सबीलिल्लाह, अलाह जे रस्ते में जंग कयो, विदफ़ऊ या दिफ़ा कयो। क़ालू लौ नअलम क़ितालन लत्तबअनाकुम, जवाब में छा था चवनि, असां जेकर जंग ॼाणियूं हा न त तव्हां सां गॾु हलूं हा, असां जंग मां छा ॼाणूं, विढ़णो असांखे अदा कोन ईंदो आहे। यानी हिकिड़ो बहानो, बाक़ी हिन खां केरु फुर करेसि त पोइ ॾिस त कीअं थो विढ़े, पंहिंजे माल जे लाइ कीअं थो टपो ॾे मैदान में, पंहिंजे घर जे लाइ मनह जे लाइ बि विढ़ी पवंदव, हुन ते बि विढ़ी पवंदो। पर जे अलाह जे राह में असां साईं जंग नथा ॼाणूं, जेकर जंग ॼाणूं हा त तव्हां सां गॾु हलूं हा। जीअं निमाज़ जे लाइ चइबो न, असांखे वज़ू करणी कोन थो अचे त निमाज़ छा ते पढ़ूं, ॿिया सभु कम सिखी वियो। अणपढ़ियल आहे त बि पैसा ॻणे थो वञे, पढ़ियल भुलिजी वञनि, पढ़ियल भुलिजी वञनि, अणपढ़ियल अहिड़ो हिसाब जो पको आहे। बाक़ी निमाज़ जे बारे में जेकॾहिं चओ त उज़र बहाना, साईं असांखे निमाज़ अचे हा न साईं त असां निमाज़ पढ़ूं हा। अलाह ताला जी ज़ाते बाबरकात फ़र्ज़ इहो मुनाफ़िक़नि जो हरबो आहे, इहो मुनाफ़िक़नि जो जवाबु आहे, मोमिननि जो ई जवाबु न आहे। हम लिल कुफ्र यौमिज़िन अक़रब मिनहुम लिल ईमान, इहे उन ॾियारे काफ़िरनि खे वेझा हा ईमान वारनि खां वधीक। यक़ूलून बिअफ़वाहिहिम मा लैस फ़ी क़ुलूबिहिम, जेको ज़बानुनि सां चवनि था न इहो उन्हनि जे दिलनि में कोन अथव। वल्लाहु आलम बिमा यक्तुमून, अलाह ताला जी ज़ाते बाबरकात ॼाणे थो हिननि जे दिलनि जे अंदरि छा आहे। इहे सिर्फ़ु उज़र आहिनि, इहे सिर्फ़ु बहाना आहिनि, इहो हिकिड़ो मिड़े बहानो ॾेई करे जान छॾाइणी आहे, बाक़ी ॿियो कुझु बि कोन्हे को। अलाह इंसान में इहा सभु तौफ़ीक़ पैदा फरमाई आहे, इहे सभु सलाहियतूं रखियूं आहिनि इंसान जे अंदरि, पर जे रब जी निमाज़ न पढ़ी त उनजी का सलाहियत कम जी न आहे। भली उन में सभु ख़ूबियूं हुजनि, 1000 ख़ूबियूं हुजनि, पर जे अलाह जी निमाज़ पढ़ी न सघियो त उनजी का ख़ूबी कम जी न आहे।
उनखे न दुनिया में बि भलाई नसीब थींदी न आख़िरत में। त सभ खां पहिरियों आहे अलाह ऐं अलाह जे रसूल जे सॾ खे जी चवणु ऐं उन जी ॻाल्हि खे क़बूलु करणु। दुआ आहे त अलाह ताला असांखे अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए।